कहाँ गए मेरे भाई उत्तम भैया एगो स्तुति करके एगो लोकगीत हम गाई और बाद चूंकि मतलब टाइम नहीं के मशरक में कार्यक्रम बात निकल भी जरूरी बा होली मिलन समारोह हो जाता निकल हो जरूरी बा या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। एक अभी मर गाना है क्योंकि अब समय रहने के गई अब भक्ति गावे लगो तो हमारा लागत है कि टाइम लग जाए हमारा 20 मिनट तो 20 मिनट हमारा रुक गए कि भक्ति गावे तो मजा ना हुई है ना हो अब तो का नाम हो लड़की वैशाली वैशाली कौन जिला से कौन जिला से वैशाली जिले से बिहार से हो बिहार में किस जगह से सिवान जिला वैशाली चले ले वैशाली नहीं रियल कहाँ से हुई बताना शिवानी से प्रॉपर हो अच्छा वेस्ट बंगाल पगली बोल रहे कि वेस्ट बंगाल से बनी कहाँ लोग क्या करेल बड़ा लोग है ना वो आवाज आ गया हमारे भी गाना है लव कि बोल कमा के का कैला हो इसके लिए कि आज ले नसाव कुदैला हो कि हमरो लसैया कुछु हद पैसा तू बचाइहा एंगे मार दो कि हम गिर जाई कि जब तू बरेली घूम जइहा कि जब तू बरेली घूम जइहा एगो झुमका ले ले आइहा कि का होला कि जल्दी जल्दी में जब भूलन होते ही का होला ना भूला का होई आई रेडी 1 2 3 लगातार प्रोग्राम चलता हमनियों के डिस्टर्ब रहता नहीं सर हां प्रेम से बोली देवा रहा बाबा की चलत रही रो चलत रही जब तू बदली घूम जाई हां देखो झुमका बैठा हाँ गोड़ में गोड़ फंसाओ ठीक से खा लिए जा मारे
रुको हने अब एगो गाना इल बे भरी बड़ा ठंडों में वो लोग बड़ा बड़ा चॉइस माने करता हाँ कि आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमार ललिया देखो ना यादवा के अरे कैसन भइल बा होलिया कि बढ़ता बेचैनी या दादा अरे मुश्किल भइल बा जिया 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 नीलो फूल पुदीना पुदीना हाँ इनका नंबर ले लिया भाई जी उत्तम भाई की तरफ से भी बड़े रुपया का पुरस्कार है का करो अब ऐसा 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 चीज डाल दे तो का होई है न होई ठीक बा लेकिन होई सब कुछ चूंकि हम उतना उरेबो ना गए कि हमारो मन करे राजा अरे खूब झमकईती सोदा हो सिंगार के तोहरा के हमारो मन करे राजा खूब झमकईती सोदा हो सिंगार के तोहरा के सुन ल बतिया कीने में ना सुन ल बतिया कीने में ना तनिको न जइहा सुन ल बतिया कीने में ना तनिको न जइहा जब तू बदली तू में जइहा एक झुमका ले ले आइहा जब तू बदली उम्मीद गई हो एक झुमका ले ले आई हो उनके घर में छोड़ के जाता परदेश बलुआ उनके घर में छोड़ के जब तू बदली घूम गई हो हमने के बड़े भैया मुकेश भैया की तरफ से बड़ी भैया के पुरस्कार है पैसा ना प्यार है हाँ। और भैया के हमेशा प्यार दुलार आशीर्वाद मिलत रहेला क्योंकि जब भी हमने आई ले जरूर मुकेश भैया के खाली स्वर्ण में हमने गावे का मौका हमेशा मिल जाला यहाँ के बड़ा नेक दिल इंसान साथे साथे एगो स्कूल भी बा भैया के जी कुछ बोल रहे हैं सर किसैया धनंजय शर्मा की भूखत निरात से लेके जही आई बा खियाई बा अपना हाथ से सैया धनंजय शर्मा भूखत निरात से लेके जही आई बा खियाई बा अपना हाथ से
बाबा इलेक्ट्रिशियन लथी बाजार निवासी बड़े